कि ये सिर्फ एक आयोजन नहीं है, ये एक श्रद्धांजलि, एक स्मृति और एक कृतज्ञ। पैटर्न लोकल लिटरेरी फोरम, रस साहित्य संगम कठुआ। इस वास्तै अस चाह्न्ने आं कि संस्कार बच्चे पाए जान, लेकिन अजकल पता निशांत होरें कि संस्कार दी जगह लोक बच्चे संस्कार नहीं दिंदे, लोक दिंदे संस्कार दी जगह कार। एल्लै पुत्तरा कार ते जित्थै मर्जी मार, भाएं माऊ बब्बै गी चार। तो गल्ल एह् ऐ कि इस वास्तै कार बाद च भड़काओ, पैह्लें संस्कार देओ बच्चे गी। जितने भी अज्ज तक ग्रंथ लखोए, भावें ओह् कुरान शरीफ न, भावें ओह् रामायण न, गीता, महाभारत, जितने भी, सब वर्सेस च लखोए। हून बच्चे गी प्ले वे च पांदे न, जि'यां प्ले वे अपने सतपाल होर नमां खोह्ला करदे न, उसदे बी उद्घाटन होना ऐ। तो प्ले च बच्चे राइम्स दसदे न पैह्लें, "ऊपर पंखा चलता है, नीचे बेबी सोता है, सोते", ओह् राइम च, क्योंकि बच्चे जल्दी याद होई जान और ज़्यादा देर तक उं'दा मतलब इम्पैक्ट र'वै। इस वास्तै कवि सभा च कविता बोली जंदियां न कि एह् शेर लोकें गी चेता रौह्न। जि'यां तुसें में सनाया कि बरसांत शैल नेईं होऐ ते फसलां तबाह होई जंदियां न, ते संस्कार शैल नेईं होन ते नस्लां तबाह होई जंदियां न। तो ओह् तूफान साहब गी श्रद्धांजलि अज्ज देआ करदे, ते एह् कोई बड़ा खुशी दा मौका निं ऐ। खुशी दा मौका एह् ऐ कि कवि मरियै बी जींदा रौंह्दा ऐ। कवि चली जंदा ऐ, ओह् नांऽ गै केह् जेह्ड़ा मरने कन्नै चली जा। इस वास्तै ऐसा नांऽ कमाओ कि मरने दे बाद बी जिंदा र'वै। कि कंजक कोला शुरू करचै। मजोत्रा साहब, थुआढ़ा करना, छोटी बच्ची कोला, इसी छोटी माइक दे। हर गम भुला देती है, मासूमियत उसकी मेरा दिन बना देती है। क्या बात है, क्या बात है। उससे मिलते ही, उससे मिलते ही, धन्यवाद। उसकी एक मुस्कान हर गम भुला देती है और मासूमियत उसकी मेरा दिन बना देती है। उससे मिलते ही हट जाती है थकान मेरी, उससे, उससे, उससे मिलते ही हट जाती है थकान मेरी। आंखों में प्यार, लौट आती है मुस्कान मेरी, लौट आती है मुस्कान मेरी। हर परेशानी, हर परेशानी, हर शिकन का हल है वो। सर गौर करें कि हर परेशानी, हर शिकन का हल है वो। मेरा सुकून है, मेरा बल है वो। वो जिद्दी है, वो जिद्दी है, पर उसकी हर जिद। नहीं रहना, नहीं, नहीं, नहीं रहना, नहीं रहना एक पल भी उससे दूर मुझे। मुकदमा दायर करदा ऐ, भावें चापलूसें कोल होंदी पंड झूठे दी, सच्चाई पेश करने दा छड़ा कम्म शायर करदा ऐ। भावें चापलूसें कोल होंदी पंड झूठे दी, पर सच्चाई पेश करने दा छड़ा कम्म शायर करदा ऐ। कुसै ने सामना करने दी होऐ निं जुर्रत जेह्दे च, बगाने मोढे पर बंदूक रक्खियै ओह् फायर करदा ऐ। कुसै ने सामना करने दी होऐ निं जुर्रत जेह्दे च, बगाने मोढे पर बंदूक रक्खियै ओह् फायर करदा ऐ। तो शेर रजा मारे कम्म घट्ट ते मारदा जदूं कोई जादियां मतियां। डॉक्टर साहब, कम्म घट्ट ते मारदा जदूं कोई जादियां मतियां, सरकारी मैह्कमा तदूं गै उसी रिटायर करदा ऐ। तो एह्दे बाद आवा दे न महाराज। ते लोक एह् गलाङन, "सानू बी समाज सेवक चाहिदा।" पर जागता वास्तै किन्ने खर्चे, एह् कुसै गी सनाना निं चाहिदा। नूंह् निं कुड़ी साढ़ी, सानू दाज निं चाहिदा। फिर याद आ कि मुड़ा फिरने टुरने दा बड़ा शौकीन ऐ, इक कार ते होनी चाहिदी। मुड़ा फिरने टुरने दा बड़ा शौकीन ऐ, इक कार ते होनी चाहिदी। ते कुड़ी बी पढ़ी लिखी दी ऐ, डिग्री बी बेकार निं चाहिदी। नूंह् कमा ते भामें जागत कमा, भाई सानू किश निं चाहिदा। नूंह् निं ते कुड़ी ऐ साढ़ी, सानू दाज निं चाहिदा। फ्ही आखदा, कपड़े, भांडे ते शगन, हून इं'दे आस्तै केह् बोलना? लोक साढ़े थू थू करन, असें दाजै आस्तै मूंह् निं खोह्लन। पर कुड़ियै ने केह् केह् दित्ता, एह् म्हल्ले च निं सनाना चाहिदा। नूंह् निं, एह् कुड़ी ऐ साढ़ी, सानू दाज निं चाहिदा। हून सस्स केह् आखदी? कुड़ी सस्स आखदी, "नूंह् रानी दे औंदे गै में रसोई बिच निं जाना। नूंह् रानी दे औंदे गै में रसोई बिच निं जाना। त्रों बेल्लै रोटी बी खट्टा गै लब्भै, एह्दे आस्तै केह् गलाना? त्रों बेल्लै रोटी बी खट्टा गै लब्भै, एह्दे आस्तै केह् गलाना? उ'आं मेरी सेवा करै, उ'आं मेरी सेवा करै, घरा च रोन पिट्टन निं चाहिदा। नूंह् निं, एह् कुड़ी ऐ साढ़ी, सानू दाज निं चाहिदा।" बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत बढ़िया। फिर आखदी कि हाय, 9 बज्जी गे, महारानी अजें सोआ दी, एह् कम्म ते बड़ा माड़ा ऐ। 9 बज्जी गे, हाले तक सोआ दी, एह् कम्म ते बड़ा माड़ा ऐ। जाई जागतै आखनी आं, एह् घर ओह्दे प्यो दा निं, एह् घर साढ़ा ऐ। जागतै गलानी आं कि एह् घर ओह्दे प्यो दा निं, एह् घर साढ़ा ऐ। लक्ष्मी तूं इस घरा दी। सारें कोला पैह्लें उट्ठना ते सारें कोला बाद सोना चाहिदा। नूंह् निं, एह् कुड़ी ऐ साढ़ी, सानूं दाज निं चाहिदा। तुस दिक्खी लैओ, तरीका दिक्खी लैओ उं'दा। फिर आखदी, "असां भी मुड़े आह्ले, असां ते लैना गै लैना। पर तुस ओ कुड़ी आह्ले, जो देओ देना देना।" हून ध्यार होंदे साला च 15-20, ते हर ध्यार बिच कुछ ना कुछ आना चाहिदा। नूंह् निं, एह् कुड़ी ऐ साढ़ी, सानूं दाज निं चाहिदा। फिर ओह् बेचारा कुड़ी दा प्यो केह् आखदा? आखदा, "शर्मसार बी आं ते गुस्सा बी आवा दा। शर्मसार बी आं ते गुस्सा बी आवा दा कि सब कुछ जानदे कोई निं बोलदा। शायद समाज दे डरा कन्नै अपना मूंह निं खोलदा। पर इक दिन मेरी बेटी अगर इक कुड़ी ने आना, इस सुत्ते दे समाजै गी जगाना, तां फिर एह् सनेहा उं'दे तक जाना चाहिदा जेह्ड़े गलांदे न कि नूंह् निं, एह् कुड़ी साढ़ी, सानूं दाज निं।" अस आखने बाजार थोड़ी लैंदे, आखदे बाजार बंद निं लैंदे। देखो, सोच अपनी अपनी होंदी ऐ ना। ते असें केह् बंद करना ऐ? हून में थुआढ़े अग्गें, हिरख प्यार सभनें नै रक्खो, दबियै नंद करो। ओ भेद भाव तुस बंद करो, नेईं भारत बंद करो। ओ भेद भाव तुस बंद करो, नेईं भारत बंद करो। बक्ख बक्ख जे रौह्ग कड़कदी अपनी अपनी कुन्नी, झट विदेशी ताकतें आइयै तुसें गी देना मुन्नी, ओ भाई, ओ तुसें गी देना मुन्नी। बैर बरोध दी नेईं दिनों दिन उच्ची कंध करो, भेद भाव तुस बंद करो, नेईं भारत बंद करो। सारें गी तुस चलो हां लेइयै, क्या बड्डा क्या लौह्का। सारें गी तुस चलो हां लेइयै, क्या बड्डा क्या लौह्का। ओ नीच बचारें कन्नै रौंह्दा कदें निं सुच्चा चौका, रौंह्दा कदें निं सुच्चा चौका। रोज रोज नफरत दा कट्ठा कदें निं गंद करो। ओ भेद भाव तुस बंद करो, नेईं भारत बंद। एह् कविता होऐ। कविता दुखें दी दून मंगदी ऐ, सोह्ल मने दा खून मंगदी ऐ। बड़ी बेदर्द कलमै ठाकुरा, सिमकदे खोड़ुएं लून मंगदी ऐ। क्या बात है, बहुत अच्छा। हिरख बनै जे पिंजनी ते बनै कालजा रूं। हिरख बनै जे पिंजनी, बनै कालजा रूं। लग्गन लोरे पिंजनियां ते बनै कालजा धूं। तां जाई फ्ही गीत लखोंदे ते तां जाई फ्ही भाखैं चढ़दे। ओ पिछड़े दे होए सदियां साथ, ते बेईमाना मिली जाया ओ। ओ इल्लै साईं खंदे न ख्याल, ते बेईमाना मिली जाया ओ। ओ पिछड़े दे होए सदियां साथ, ते बेईमाना मिली जाया ओ। ओड़ै गोड्डै बड़ी बड़ी रोआं, रुक्के तेरे पड़ी पड़ी रोआं। ओ रोई रोई होई में बेहाल, ते बेईमाना मिली जाया ओ। वाह, वाह, क्या बात है। घाड़ी पिच्छे जाई जाई रोआं, मुंहै पल्लू पाई पाई रोआं। ओ जीना होआ तालो बेताल, ते बेईमाना मिली जाया ओ। ओ बिछड़े दे होए सदियां साल, बेईमाना मिली जाया ओ। खड्डै नालै जाई जाई रोआं, फोटू छाती लाई लाई रोआं। ओ डक्के दे डकोंदे नी बुआल, ते बेईमाना मिली जाया ओ। ओ बिछड़े दे होए सदियां साल, ते बेईमाना मिली जाया ओ। ओ इल्लै साईं खंदे न ख्याल, ओ डक्के दे डकोंदे नी बुआल, ते बेईमाना मिली जाया ओ। गड्डी ते कुसै गी चाहिदी घोड़ी। हून घोड़ी ते गड्डी दा कंपैरिजन कर लगा माड़े। ते मजोत्रा साहब आखदा, गड्डी एक्सीडेंट करै तां होंदा झट्ट चलान, घोड़ी दी नंबर प्लेट गै निं, इ'यै एह्दी शान। चलान कुसी करना? गड्डी एक्सीडेंट करै तां होंदा झट्ट चलान, घोड़े दी नंबर प्लेट गै निं, इ'यै एह्दी शान। देई दलत्ता भामें कुसै दे दंदे गी देआ त्रोड़ी, कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो गड्डी दी हर साल दोस्तो कीमत रौंह्दी घटदी, गड्डी दी हर साल दोस्तो कीमत रौंह्दी घटदी, ते घोड़ी वंश बधाने कोला कदें निं पिच्छें हटदी। घोड़ी वंश बधाने कोला कदें निं पिच्छें हटदी, ना कदें इसी चढ़दी ऐनक, ना होंदी बौड़ी, कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो जिसलै बी इसी मारो अड्डी, पलै च लांदी खिट्ट, कदें बैटरी डाउन निं होंदी, हरदम रौंह्दी फिट। जिसलै बी इसी मारो अड्डी, पलै च लांदी खिट्ट, कदें बैटरी डाउन निं होंदी, हरदम रौंह्दी फिट। पर गड्डी ही केई बारी असें धक्के लाई लाई छोड़ी, कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो घोड़ी च पेट्रोल निं पौंदा, एह् बी मुक्की टैंशन। घोड़ी च पेट्रोल निं पौंदा, एह् बी मुक्की टैंशन। सारी उम्र करै नौकरी, कदें निं आंदी पेंशन। घोड़ी च पेट्रोल निं पौंदा, एह् बी मुक्की टैंशन। सारी उम्र करै नौकरी, कदें निं होंदी पेंशन। इसी दुआड़ने लेई असें नेईं चाबी कदें मरोड़ी, कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो आखदा, बाथरूम जाने गित्तै एह् कदें निं करदी जिद्द। घोड़ी बाथरूम जाने गित्तै एह् कदें निं करदी जिद्द, हर थाह्रै गी अपना समझियै करी ओड़दी लिद्द। बाथरूम जाने गित्तै कदें निं करदी जिद्द, हर थाह्रै गी अपना समझियै करी टकांदी लिद्द। स्वच्छ भारत अभियान दी हाली समझ ऐसी थोड़ी, कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो ट्रैफिक पुलिस बी घोड़ी उप्पर तुसें निं रोकी सकदी। ट्रैफिक पुलिस बी घोड़ी उप्पर तुसें निं रोकी सकदी। हेलमेट ते लाइसेंस बिना एह् कदें निं टोकी सकदी। फोर व्हीलरें दी गिनती च एह्दा नांऽ छोड़े दा जोड़ी, कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो आखदा ऐ, कदें कदें हा बनेआ खच्चर इस घोड़ी दा जाया। कदें कदें हा बनेआ खच्चर इस घोड़ी दा जाया। देशै दी सरहदें उप्पर मता कम्म हा आया। हर प्राणी दा मान करो, तुस बैकग्राउंड देओ छोड़ी। कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो आखदा महाराज कि दना क भुञां बिलै ते घोड़ी होई जंदी खुशहाल। दना क भुञां बिलै ते घोड़ी होई जंदी खुशहाल, पर गड्डी जेकर लगै बिलन ते समझो आई गेआ काल। गड्डी जेकर लगै बिलन ते समझो आई गेआ काल। कदें चिब निं पे घोड़ी गी, वर्कशाप निं छोड़ी। कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। तो लास्ट में मारे, लास्ट पैरा बोलूं, बिच्चा बिच्चा पैरे छोड़ा ना कि देशवासियो, हिरखी सागर अंदर मारो गोता। देशवासियो, हिरखी सागर अंदर मारो गोता, सभनें गी तुस प्यार करो, भामें घोड़ा होऐ, भामें खोता। देशवासियो, हिरखी सागर अंदर मारो गोता, सभनें कन्नै प्यार करो, तुस घोड़ा होऐ, भामें खोता। घोड़ी दियां असें सुनियां सिफतां ते कठुए गड्डी मोड़ी, कुसै गी चाहिदी ब्याह आह्ली गड्डी, कुसै गी चाहिदी घोड़ी। किया गया, उनको मैं नमन करता हूँ। और जो ऑर्गेनाइजर्स ने उनके ऑनर में ये कवि सम्मेलन रखा है, मैं समझता हूँ कि ये उनको बहुत बड़ी श्रद्धांजलि होगी, क्योंकि तूफान साहब डिप्टी कमिश्नर सेंट्रल एक्साइज से रिटायर हुए थे, लेकिन उसके साथ साथ वो एक बड़े अच्छे पोइट थे। और हमेशा जब भी कभी कवि सम्मेलन होता था, मुझे बुलाते थे और मुझे इतना सौभाग्य प्राप्त हुआ कि उनकी मैंने पाँच छः बार रचनाएं सुनी। उसके साथ साथ फुटबॉल और वॉलीबॉल का भी उनको बड़ा शौक था। और दो तीन बार गुढ़ा मुंडेआं में जब फंक्शन हुए, वहाँ मैचेस हुए, तो मुझे वहाँ बुलाया गया। 2004 की बात है, पहली बार जब मुझे मिले। तो उसके बाद जब भी कभी इवेंट्स होते थे, मुझे बुलाते थे। और हमारे चंचल शर्मा जी, जो हमारे पोइट थे इंफॉर्मेशन डिपार्टमेंट के, मनसराम चंचल जी, उनकी याद में हीरानगर में हर साल वो फंक्शन करते थे। तो आज के इस मौके पे मैं उनको अपनी बड़ी नम आंखों से उनको श्रद्धांजलि देता हूँ। भगवान जहाँ भी हों, वो अपने भगवान के चरणों में रहें। अभी हमने सोचा नहीं कर दिया, और इतनी सेलिब्रेटेड पोइट की पोइम बोलना, ये मैं सोचता हूँ बड़े बड़े कवि नहीं बोल पाते जो उस बच्ची ने आज किया। और मैं सौभाग्यशाली हूँ कि जितने भी जहाँ कवि बैठे हैं, मैंने उन सभी की रचनाएं सुनी हैं और एक से बढ़कर एक है। जिस तरह हमारे विजय शर्मा जी हैं, नेशनल अवार्ड मिला इनको, कोई इनकी सिफारिश नहीं है, नेशनल अवार्ड के लिए कोई सिफारिश नहीं होती, लेकिन इनमें कोई खूबी थी तभी नेशनल अवार्ड मिला। उसी तरह खजूर सिंह जी नेशनल अवार्डी टीचर हैं, और जो इनकी रचनाएं हैं, जिस तरह शशि जी ने बोला, या हमारे डॉक्टर गुरु जी, जो समाज में हमारे में बुराइयां हैं, उनको बड़े सरल तरीके से प्रेजेंट करते हैं, और उससे कहीं ना कहीं हर जो इनकी रचना होती है, उसमें कहीं ना कहीं मैसेज छुपा होता है कि किस तरीके के समाज को अच्छा बनाया जा सके, हम किस तरीके से सद्भाव से रहें, प्यार से रहें। तो जहाँ तक विजय शर्मा जी का ताल्लुक है, मैं मानता हूँ कि वो पता नहीं कितना उनमें भगवान ने गुण भरा हुआ है, ऐसी ऐसी चीजें निकाल के ले आते हैं। मैं तो सभी का कहूंगा, जिस तरह शशि जी ने बोला दहेज के बारे में, कि बात भी सारी करके कि बेटी मान रहे हैं उसको, लेकिन सारी चीज डिमांड कर रहे हैं। तो ये हमारे समाज में कहीं ना कहीं जो बुराइयां हैं, उनको जागृत करने का काम करती हैं, हमें जगाने का काम करती है ये हमारे जो कवि हैं। भगवान करे हमारे जो नवरत्न हैं ये, वो सारे, उनकी लंबी उम्र हो। बुढ़ापा, चिट्टे होई गे बाल, निम्मा निम्मा अक्खियां लभदा, ढिल्ली होई गेई चाल। गेई जुआनी, आया बुढ़ापा, चिट्टे होई गे बाल, निम्मा निम्मा अक्खियां लभदा, ढिल्ली होई गेई चाल। कन्नै निं हुन उच्चा सनोंदा, दमाग निं करदा कम्म। आखने आह्ला केह् आखदा, दिक्खना बनियै जम्म। सुनदा बी निं कोई, हुन कुसी सनाचै हाल। गेई जुआनी, आया बुढ़ापा, चिट्टे होई गे बाल। दिनों दिन हुन ढिल्ले होना, करचै केह् उपाऽ? जुआन होने दा असेंगी मुड़ी मुड़ी चढ़दा चाऽ। दिनों दिन हुन ढिल्ले होना, करचै केह् उपाऽ? जुआन होने दा असेंगी मुड़ी मुड़ी चढ़दा चाऽ। बथेरा सैर सपाटा करियै करना हून संभाल। गेई जुआनी, आया बुढ़ापा, चिट्टे होई गे बाल। दंदें दा केह् हाल सनाना, मूंह होई गेआ खु'ल्ला। दंदें दा केह् हाल सनाना, मूंह होई गेआ खु'ल्ला। जी करदा ऐ खाने गी किश थ्होऐ पुल्ला पुल्ला। दंदें दा केह् हाल सनाना, मूंह होई गेआ खु'ल्ला। जी करदा ऐ खाने गी किश थ्होऐ पुल्ला पुल्ला। चिट्टा घना होंदा हा दंदें दा एह् जाल। गेई जुआनी, आया बुढ़ापा, चिट्टे होई गे बाल। डूंह्गी सोचें पेई गेआ जे कम्म होआ कनेहा। डूंह्गी सोचें पेई गेआ जे कम्म होआ कनेहा, खबरै कुसलै आई जाना ऐ उप्परा दा सनेहा। डूंह्गी सोचें पेई गेआ जे कम्म होआ कनेहा, खबरै कुसलै आई जाना ऐ उप्परा दा सनेहा। कढचै कोह्दे कन्नै अपने मनै दा बुआल, गेई जुआनी, आया बुढ़ापा, चिट्टे होई गे बाल। तो लास्ट बंद ऐ जी, निम्मो झान रौह्ने पौंदा, निम्मो झान रौह्ने पौंदा, कोई निं करदा ख्याल। घरा दी राखी करना ऐ ते दो रुट्टियें दा भ्याल। निम्मो झान रौह्ने पौंदा, कोई निं करदा ख्याल। घरा दी राखी करना ऐ ते दो रुट्टियें दा भ्याल। चलना फिरना मुश्कल होआ, जीवन बनी गेआ जंजाल। गेई जुआनी, आया बुढ़ापा, चिट्टे होई गे। एह् आखदे न कि एह् छड़ा शरीर ऐ, इक चारपाई ऐ, मंजा। आखदा, मंजा निं होई जा ढिल्ला, खिच्चियै दुआन रक्ख। मंजा निं होई जा ढिल्ला, खिच्चियै दुआन रक्ख। उमरी दे छोड़ फासले, एह् दिल जुआन रक्ख। मंजा निं होई जा ढिल्ला, खिच्चियै दुआन रक्ख। उमरी दे छोड़ फासले, एह् दिल जुआन रक्ख। महफिलें च आपूं च इ'यां मिल मला, अपनी बी टैं निं भज्जै, तुं'दी बी शान रक्ख। छोटे भ्राऽ सतपाल मसोत्रा हुंदी धर्मपत्नी। जमाना, क्या नया जमाना आया है, हर रिश्ता हुआ पराया है। क्या नया जमाना आया है, हर रिश्ता हुआ पराया है। एक वो जमाना था, जब मोहल्ले वाले देते थे भाई की तरह सम्मान। एक वो जमाना था, जब मोहल्ले वाले देते थे भाई की तरह सम्मान। अब तो अपने भी कई बार निकालते नहीं पहचान। अब तो अपने कई बार निकालते नहीं पहचान। हाय, हाय, ये पैसा ही सबका भाई है। हाय, ये पैसा ही सबका भाई है। उसकी होती पूजा जहाँ, जिसकी काली कमाई है। उसकी होती पूजा जहाँ, जिसकी काली कमाई है। क्या नया जमाना आया है, हर रिश्ता हुआ पराया है। अब रिश्ते में वह मिठास, वह प्यार कहाँ? अब रिश्ते में वह मिठास, वो प्यार कहाँ? अब पहले जैसा ना विश्वास, ना कोई खास यहाँ। बहुत अच्छा, बहुत अच्छा। अब पहले जैसा ना विश्वास, ना कोई खास यहाँ। क्या नया जमाना आया है, हर रिश्ता हुआ पराया है। बहुत अच्छा, बहुत। हर रिश्ता यहाँ पैसे पर तोला जाता है। हर रिश्ता यहाँ पैसे पर तोला जाता है। पैसे वाले को ही माई बाप बोला जाता है। पैसे वाले को ही माई बाप बोला जाता है। क्या नया जमाना आया है, हर रिश्ता हुआ पराया है। यहाँ भाई भाई को दुश्मन मानता है, यहाँ भाई भाई को दुश्मन मानता है और छोटे बड़े का लिहाज कोई नहीं जानता है, और छोटे बड़े का लिहाज कोई नहीं जानता है। क्या नया जमाना आया है, हर रिश्ता हुआ पराया है। क्या नया जमाना आया है, हर रिश्ता। धन्यवाद। जाइए अग्गें इ'यां पढ़ोंदी जा। एह्दे कोला पैह्लें कि में डाक्टर मोहन होरें बुलां। जान तो बाद ही ये एहसास होया है कि तेरे गौर करेओ, मेरी श्रद्धांजलि समझ लो तुम जगोत्रा साहब नूं। कि तेरे जान तो बाद ही एह् एहसास होया है कि हासे किवें हंजुआं च बदल जांदे ने, कि हासे किवें हंजुआं च बदल जांदे ने। कविता दा सिरलेख है जी, शीशा बोलदा है। जीण दी दौड़ विच, जिंदगी जीण दी दौड़ विच सब तो अग्गें निकलण दी होड़ विच, जिंदगी जीण दी दौड़ विच सब तो अग्गें निकलण दी होड़ विच भुल्ल गए सब संस्कार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं। वगदे निर्मल पानियां च, वगदे निर्मल पानियां च जैह्र असां ने घोल दित्ता, आचार विचार ते सभ्याचार नूं पैरां दे विच रोल दित्ता। बापू दी भी पग्ग दा अज्ज करदे नहीं सत्कार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं। कि धीआं मारिए कुक्खां दे विच, धीआं मारिए कुक्खां दे विच फिर इंसान कहाउंदे हां। धी जम्मे तां दुखी होंदे, पुत्त जम्मे खुशी मनांदे हां। जर जमीनां पुत्त वंडांदे, जर जमीनां पुत्त वंडांदे, धीआं दुख वंडांदियां ने। इसे लई भारत दियां धीआं देवियां खुआंदियां ने। इसे लई भारत दियां धीआं देवियां खुआंदियां ने। पर औरत दे किसे रूप दा, पर औरत दे किसे रूप दा करदे नहीं सत्कार असीं। इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं। कि बुड्ढे मापे हुण कुण सांभे, जगोत्रा साहब, कि बुड्ढे मापे हुण कुण सांभे, नूंह पुत्तरां दा रोना है। कि बुड्ढे मापे हुण कुण सांभे, नूंह पुत्तरां दा रोना है। पर ओह् किवें भुल्ल जांदे, इक दिन उन्हां भी बुड्ढियां होना है। पर ओह् किवें भुल्ल जांदे, इक दिन उन्हां भी बुड्ढियां होना है। जो बीजेआ अज्ज असां ने, कल ओहियो वड्ढना पैना है। जो बीजेआ अज्ज असां ने, कल ओहियो वड्ढना पैना है। रोग, बुढ़ापा ते कल्लापन असां भी इक दिन सैह्ना है। अज्ज बजुर्गां नूं समझदे इक मुसीबत भार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं। बैठे थां थां खोह्ल दुकानां, ठेकेदार ने धर्मां दे, साडियां अक्खां पट्टी बन्नी, जाल बिछाए भरमां दे। मेरा गुरु तां सब तो वड्डा, मेरा गुरु तां सब तो वड्डा, दूजे नूं गालां कढदे हां। असली धर्म मनुक्खता भुल्ल के झूठ दा पल्ला फड़दे हां। कि भौतिक सुख सब हां चाहुंदे, भौतिक सुख असीं सब हां चाहुंदे, कुछ करदे नहीं कम्म कार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं। देश दियां हुण मुटियारां, तोड़ जंजीरां खु'ल्ल गईयां ने। आजादी आ गई कि देश मेरे दियां हुण मुटियारां, तोड़ जंजीरां खु'ल्ल गईयां ने, टाप जीन स्कर्टां पा के घुंड दुपट्टे भुल्ल गईयां ने। कि देश मेरे दियां हुण मुटियारां, तोड़ जंजीरां खु'ल्ल गईयां ने, टाप जीन स्कर्टां पा के घुंड दुपट्टे भुल्ल गईयां ने। फैशन भी चंगा है लगदा, फैशन भी चंगा है लगदा, पर इस दियां कुछ हद्दां ने। फैशन भी चंगा है लगदा, पर इस दियां कुछ हद्दां ने। औरत मर्द दे रिश्ते विच भी बनियां कुछ सरहद्दां ने। कि औरत मर्द दे रिश्ते विच भी बनियां कुछ सरहद्दां ने। दुख तबाही नाल बने तमाशा, दुख तबाही नाल बने तमाशा, जदों करिए हद्दां पार असीं, इसे लई तां हो गए आं तन मन तो बीमार असीं। मिटाओ, बड़ी जरूरत है। प्यार दिलों में जगाओ, बड़ी जरूरत है। आपस के भेद मिटाओ, बड़ी जरूरत है। धर्म और जात, धर्म और जात से भी ऊंचे उठो, धर्म और जात से भी ऊंचे उठो, खुद को इंसान बनाओ, बड़ी जरूरत है। धर्म और जात से भी ऊंचे उठो, खुद को इंसान बनाओ, बड़ी जरूरत है, बड़ी जरूरत है। कुछ भी तो मुश्किल नहीं, गर ठान लो। कुछ भी तो मुश्किल नहीं, गर ठान लो। जिंदगी आसान है, तुम मान लो। अड़चनों को मुस्कुरा कर झेल जाओ, अड़चनों को मुस्कुरा कर झेल जाओ। दर्द एक पल के लिए है, जान लो। कर दो कश्ती को प्रभु के हवाले, कर दो कश्ती को प्रभु के हवाले। मिलेगा तूफान में किनारा, जान लो। मिलेगा तूफान में किनारा, जान लो। वक्त पर जो काम आए, वो ही सच्चा दोस्त है। वक्त पर जो काम आए, वो ही सच्चा दोस्त है। बगल में खंजर लिए हैं जो, उन्हें पहचान लो। बगल में खंजर लिए हैं जो, उन्हें पहचान लो। चढ़ते सूरज को तो पूजा है सभी ने, चढ़ते सूरज को तो पूजा है सभी ने। है मजा, है मजा जब गिरतों को भी थाम लो। गुजारी, लेकिन एक भी दोस्त उम्र भर का उम्र भर ना मिला। असें तुसें कुसै ने पैह्लें चली जाना, कुसै ने बाद च चली जानी ऐ, सिर्फ यादां रेही जानियां। ते जां उं'दा प्यार जेह्ड़ा, मतलब, उसने कोई अच्छा कम्म कीते दा होग ते ओह् याद रेही जानी ऐ, यार, बड़े अच्छे बंदे हे। ते जेह्ड़े दियां ठंडियां फुहारां आइयां, तुं'दे आह्ले पासै दियां ठंडियां फुहारां आइयां, चन्ना साई चिट्टियां ते सोह्नियां नुहारां आइयां। सोची सोची सोच मेरी सोचें च लंघी गेई, गासा पर कूंजें दियां मिट्ठियां डुआरां आइयां, गासा पर कूंजें दियां मिट्ठियां डुआरां आइयां। ते कविता लिखी दी ऐ, चोर बजारी चौने पासै चोरें दा गै न्हेरा, जिन्ने मर्जी दीए बालो हर पासै गै न्हेरा। चोर बजारी चौने पासै चोरें दा गै घेरा, जिन्ने मर्जी दीए बालो हर पासै गै न्हेरा। मतलब दी एह् दुनिया सारी, मतलब दे संगी साथी, ते मतलब दे सब गंढ त्रोपे, हर पासै छाई उदासी। अपने सारे दूर टुरी गे, में इक्कला बीन बजाना। अपने सारे दूर टुरी गे, में इक्कला बीन बजाना। नेईं मिलदा कोई संगी साथी, हर पासै फेरा पाना। करदा नेईं कोई कम्म सबल्ला, धूं सारें गी देना, जि'यां मेजर होरें दिंदे न। करदा नेईं कोई कम्म सबल्ला, धूं सारें गी देना। हर मोड़ा पर ठेके खु'ल्ले, रज्जियै दारू पीना। घर लड़ाई, बाह्र लड़ाई, प्रेम रेहा निं भ्रापा। टल्लू फट्टन तां सी लैगे, दिल फट्टै कि'यां सीना। ते खीरी बेला साथ नभाओ, मूंह फेरी निं लंघो। केह् लिखदा? खीरी बेला साथ नभाओ, मूंह फेरी निं लंघो। नेईं बोलना, नेईं तुस बोलो, दना बिंद ते खंघो। नेईं बोलना, नेईं तुस बोलो, दना बिंद ते खंघो। में तुं'दा, तुस मेरे अपने, सच्चा प्यार नभागे। घोटी जफ्फी पाइयै मिलगे, यारी तोड़ नभागे। घोटी जफ्फी पाइयै मिलगे, यारी तोड़ नभागे। मैं शुरू करगा। ये अलग बात है, ये अलग बात है कि खामोश खड़े रहते हैं। ये अलग बात है कि खामोश खड़े रहते हैं, फिर भी जो लोग बड़े होते हैं वो बड़े ही रहते हैं। फिर भी जो लोग बड़े हैं वो बड़े ही रहते हैं। ऐसे दरवेशों से मिलता है मेरा शिजरा, ऐसे दरवेशों से मिलता है मेरा शिजरा, जिनके जूतों में कई ताज पड़े रहते हैं। मैं अपनी कविता जेह्ड़ी लिखी ऐ, मैं अपने पिता जी मरहूम श्री सोमराज मजोत्रा होरें गी मद्देनजर रखदे होई अपनी कुछ फीलिंग्स जेह्ड़ियां न, मैं ओह् कोशिश कीती कलम कन्नै लिखने दी और उतारेआ उ'नेंगी। मैं रिक्वेस्ट करगा, अगर, क्योंकि पैह्ले बारी मैं कुसै मंच परा, स्टेज परा एह् चीज बोलन लगा, अगर कोई लफ्ज दे बिच कोई गलती होई जा, गुस्ताखी होई जा, माफ करेओ, बच्चा समझियै माफ करेओ, और जरूर कोशिश करेओ कि इसी मैं रैक्टिफाई करेओ अगर कुछ गलत लफ्ज होग ते। मैं शुरू करना चाहगा। पिता वो दरिया है, पिता वो दरिया है जिनकी गहराई कोई नाप नहीं सकता। पिता वो दरिया है जिनकी गहराई कोई नाप नहीं सकता। पिता वो आसमान है जिसकी ऊंचाई तक कोई पहुंच नहीं सकता। पिता वो आसमान है जिसकी ऊंचाई तक कोई पहुंच नहीं सकता। पिता के हाथों में मेहनत की लकीरें होती हैं। पिता के हाथों में मेहनत की लकीरें होती हैं, पर दिल में बच्चों के लिए कई तस्वीरें होती हैं। पर बच्चों के लिए कई तस्वीरें होती हैं। पिता वो दीवार है जो हर मुश्किल को रोक लेते हैं। पिता वो दीवार है जो कई मुश्किल को रोक लेते हैं। पिता वो छत है जो हर आंधी से ढक लेते हैं। पिता वो छत है जो हर आंधी से ढक लेते हैं। पिता का प्यार अक्सर शब्दों में नहीं दिखता। पिता का प्यार अक्सर शब्दों में नहीं दिखता। पिता वो गीत है जो जीवन को अर्थ बताते हैं। पिता वो गीत है जो जीवन को अर्थ बताते हैं। और अब उनके चले जाने के बाद, और अब पिता चले गए पर यादों में रह गए। पिता चले गए मगर यादों में रह गए। हर कोने में उनकी परछाइयां बह गई। हर कोने में उनकी परछाइयां बह गई। आंगन की खामोशी अब कुछ कहती है। आंगन की खामोशी अब कुछ कहती है। घर की हर एक दीवार उनकी कमी को सहती है। घर की हर एक दीवार उनकी कमी को सहती है। पिता का हाथ सर पर नहीं, पिता का हाथ सर पर नहीं है अब मेरे, पर उनकी दुआएं हर पल मेरे साथ रहती हैं। पर उनकी दुआएं हर पल मेरे साथ रहती हैं। पिता वो दीपक थे, पिता वो दीपक थे जो राह दिखाते थे। अब उनकी सीख ही हमें संभालती हैं। अब उनकी सीख ही हमें संभालती हैं। आंखों में आंसू हैं, आंखों में आंसू है, दिल में दर्द है, पर उनकी याद ही सबसे बड़ा मर्म है। पर उनकी याद ही सबसे बड़ा मर्म है। पिता चले गए पर अमर हो गए। पिता चले गए मगर अमर हो गए। हर सांस में, हर धड़कन में वो समा गए। मेरे पिताजी श्री सोमराज मजोत्रा जी आज जहां पे भी हैं, मैं भावपूर्ण श्रद्धांजलि देके अपनी कविता का समापन करता हूं और आप सबका तहे दिल से फिर से शुक्रिया अदा करूंगा। धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय। आपने उनकी याद दिलाई। पूरे थुआड़ी कविता बड़ी भावुक ही महाराज, बड़ी भावुक ही कविता। एक मिनट, आई चलिए। जितनी भरोची दी ऐ सारी हास्य रस दी कविता में इ'नें भेंट करना डीसी साहब गी, क्योंकि इंदा बड़ा बिजी शेड्यूल होंदा। जिसलै थुआड़ा दमाग थक्की जा इसी, हमारे बाकी बच्चे भी पढ़ाएओ और डोगरी भी कन्नै कन्नै। ये आपको, क्योंकि उसमें जितनी डायरीज हों। बड़ा पराना साज ऐ, करसाज ऐ। और बेशक कोई ऐसा दिवस हो ते बच्चे। मैं सतपाल मंसोत्रा, सोशल वर्कर, सेवानगर कठुआ। काफ़ी देर से मन में विचार आ रहा था कि हमारे जो सेवानगर के लोग हैं, पहले तो जॉब करते थे, अब बहुत से लोग रिटायर हो चुके हैं, तो अपनी व्यस्त लाइफ के कारण एक दूसरे से हमारा मिलना नहीं हो रहा था। तो मैंने सभी साथियों से बात की कि क्यों ना एक दिन हम सारे इकट्ठे हों, have a cup of tea, और हम कोई एक्टिविटी भी रख लेंगे। तो आज उसी संदर्भ में मैंने सेवानगर के कुछ सीनियर सिटीजन्स को, जो रिटायर्ड पर्सन थे, उनको यहाँ बुलाया था और एक कवि सम्मेलन रखा था, जिन्होंने ऐसी पर्सनैलिटी की यादगार में, जिन्होंने मेरे को इस कठुआ में आगे बढ़ने के लिए टाइम टू टाइम प्रेरित किया, अपना आशीर्वाद देते रहे। लेट श्री मदन लाल तूफान जी, जो रिटायर्ड डिप्टी कमिश्नर आईआरएस थे, तो आज इनकी कमी हमें खलती है, लेकिन इनका आशीर्वाद हमारे साथ है। तो इन्हीं की याद में आज मैंने शहरदारियों को बुलाया था, जिसमें हमारे एमएलए साहब भी सेवानगर के रहने वाले हैं, हमारे जो संदीप मजोत्रा जी हैं, ये भी सेवानगर के रहने वाले हैं। तो सभी सीनियर साथियों को यहाँ बुलाया। एक बड़ा अच्छा कवि सम्मेलन हुआ, बड़ी अच्छी रचनाएं दी और रचना के माध्यम से भी हमारे जितने भी पोइट्स बोले, उन्होंने भी सभी को यही प्रेरित किया कि हम मिलजुल के रहें और एक साथ रहें, ताकि आने वाले टाइम में हमारे जैसे बच्चे, युवा पीढ़ी है, हम गांव से यहाँ शिफ्ट हुए, अब बच्चे यहाँ से हमारे बाहर शिफ्ट हो रहे हैं और पीछे हम सिर्फ वो हस्बैंड वाइफ रह रहे हैं। एक दूसरे के साथ मिलके चलेंगे, आने वाले टाइम के बीच में एक सहारा मिलता है और आपस में हंसी मजाक भी चलता है, एक दूसरे की परवाह भी होती है और एक दूसरे का मेल जोल भी बना रहता है। तो आज इस आओ मिलके चलें और इन फ्यूचर में भी चाहे रोटेशंस में हम एक दूसरे के घर में मीटिंग्स रखें। उससे क्या होता है कि एक अपनापन सा महसूस होता है, एक अपना कल्चर की अपनाने की प्रेरणा मिलती है और एक दूसरे का सहयोग करने की प्रेरणा मिलती है। मैं इसी के साथ सभी साथियों का धन्यवाद करता हूं, जिन्होंने अपना कीमती टाइम निकाला और आए और हमारी बातों से मुत्तफिक हुए और अपना टाइम भी पास किया और पोइट्स को भी उन्होंने सराहा। धन्यवाद।